झारखंडी जोहार साथी मन, मैं कृष्णा रौरा देखत ही अपन YouTube channel Krishna serious knowledge में। साथी मन, झारखंड में जेएसएससी सीजीएल परीक्षा में नागपुरी विषय कर सिलेबस के अनुसार हमरे खंड ग कर 4 में देखत ही 8 गो आधुनिक कवि मन कर परिचय है, निबंधकार साहित्यकार मन कर। उकरे में हमरे आई डॉक्टर गिरधारी राम गोंजू गिरिराज कर चर्चा करब। ये आदमी नागपुरी कर मुद विद्वान रहे। इसन मुद विद्वान आदमी का जन्म रौरे देखू 5 दिसंबर 1949 में बेलौदा खूंटी बिहार में हो रहे। अब तो झारखंड पड़ेला, तो खूंटी जिला कहाँ पड़ेला? झारखंड राज्य में, और खूंटी जिला कर बेलौदा गांव में हो रहे। खूंटी जिला कर गठन कहिया होलक? तो 12 सितंबर 2007 में हो रहे। और साथ ही मन जानो, इनकर माए बाप का नाम देखू तो इनकर माए के नाम लालमणि देवी और बाप का नाम स्वर्गीय इंद्रनाथ राम गोंझू और इनकर बिहा के कर रहे सरस्वती देवी से होए रहे। और इनकर बड़ बाप कर का नाम रहे? तो स्वर्गीय श्री पुरुषोत्तम राम गोंजू रहे। इनकर शिक्षा दीक्षा कर अगर शुरुआत के बात करत थी, यानी पहिल पढ़ाई लिखाई कहाँ से होलक, प्राथमिक शिक्षा, तो देखू प्राथमिक शिक्षा आदिम जाति सेवा मंडल विद्यालय बीरू खूंटी से हो रहे। और से परीक्षा में पूछल जाएला या पूछल जा सकेला कि डॉक्टर गिरधारी राम गोंजू को प्राथमिक शिक्षा कहाँ से हो रहे? तो आदिम जाति सेवा मंडल विद्यालय बीरू खूंटी से हो रहे। आगे कर पढ़ाई ला रांची आला, तो रांची में संत Alois middle school और उच्च विद्यालय रांची से हाई स्कूल पास कर ले। मुद्दा संत जेवियर्स कॉलेज रांची से हिंदी में बीए कर लें, यानी हिंदी ऑनर्स में प्रतिष्ठा जगह कहे ना हिंदी में, वहां से पास कर लें। और एमए कहाँ से कर लें? तो रांची विश्वविद्यालय रांची से हिंदी विषय में एमए कर लें। और रांची विश्वविद्यालय रांची से रोरे देखब इनके ई बीएल, एलएलबी और पीएचडीओ कर रहे हैं, पीएचडी कर रहे हुए से। और जब ये वकालत कर रहे हुए से, यानी कानून का पढ़ाई कर रहे हैं, तो अपन जीविका चलाए के शुरुआती दिनों में, ये दिन में ये का कर रहे हैं कि खूंटी और रांची में रोड़े देखब ये वकालतों कर लें उच्च न्यायालय में, यानी खूंटी और रांची उच्च न्यायालय में वकालत कर काम कर रहे हैं। मुद्दा देखो, कुछ दिन बाद एनसीडी में किरानी यानी क्लर्क के रूप में काम कर रहे हैं। मूल रूप से अगर देखल इकर सेवा अध्यापन के कार्य कहिया शुरू भेलक? तो 1975-77 में शुरू होलक कर बीच में। तो 1975 में शुरुआत होलक 3 साल के लिए, तो परमवीर Albert Ekka memorial college Chainpur Gumla में हिंदी विभाग में विभागाध्यक्ष कर पद पर हो रही। कहे मानी के शुरुआत कहाँ से होलक? तो परमवीर Albert Ekka memorial college में। कहाँ पड़ेला? चैनपुर। कौन जिला? गुमला। कौन विषय करे? हिंदी विभाग में रहे। तो ये चीज इकर बाद रांची आए ना, तो गोस्सनर कॉलेज रांची में 1978 से 1982 में 3 साल यहाँ हिंदी और नागपुरी में व्याख्याता पद पर काम कर रहे हैं। इकर बादे देखू, संप्रति रीडर और अध्यक्ष, जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग, रांची कॉलेज रांची में फिर रहे। 1982 में वहाँ ट्रांसफर होके आलय कहाँ या तबादला होके कहाँ आलय? तो रांची विश्वविद्यालय में आलय, यानी रांची विश्वविद्यालय डिपार्टमेंट में जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, रांची विश्वविद्यालय रांची, 1982 से 2008 तक नागपुरी में व्याख्याता पद पर रहे। और व्याख्याता पद में रहल बाद हुए नागपुरी विभाग में रांची विश्वविद्यालय में डिपार्टमेंट में ही रहे। देखो, 2008 से 2011 में नागपुरी विभाग का अध्यक्ष पद पर रहे, यानी नागपुरी डिपार्टमेंट में एचओडी रहे और 2011 में हुए से रिटायर भी होला। ई आदमी खोवे मंजल लेखक, रचनाकार, निबंधकार, नाटककार, कहानीकार, साहित्य उपन्यासकार, कवि, गीतकार रहे। और ईसन आदमी मने कर लिखल किताब मन कहे का है माने है, मुद्दा इनकर 2 दर्जन से बेसी, कहे माने 25 को से बगरा इनकर किताब मने लिखल है, छपी रहे और कई ठो न जाने ढेर पत्र पत्रिका मन में इनकर रचना मन छप रहे। तो इनकर उसन मुद रचना मन के हमरे देख सकीला साथी मन। पीटर शांति नौरंगी व्यक्तित्व कृति इनकर पहले यानी शोध ग्रंथ है के और ये किताब के रूप में छपला के प्रकाशन कही वाला 1990 में। इकर बाद झारखंड के अमृत पुत्र मारंग गोम के जयपाल सिंह, इनकर प्रकाशन के वाला 2001 में हुए रहे। मदरा महाराजा मदरा मुंडा, ये मुंडा कर अंतिम राजा रहे, इनकर बुक लिखले के नाम से महाराजा मदरा मुंडा, प्रकाशन कहिया वाला क्या छपलक कहिया? 2004 में। नेरुआ लोटा उप सांस्कृतिक अवधारणा, ये छपलक कहिया, प्रकाशन कहिया वाला? 2010 में। फिर देखो, नागपुरी के प्राचीन कवि हीरा नारायणपुर कर हीरा, नागपुरी लोक कथा संग्रह, ये तीनों किताब साथी मन 2012 में छप रहे। झारखंड की पारंपरिक कलाएं, यह कला कैसन है, एक से एक बनाई कोला सारा चीज कर कला भी है। लोक संगीत कला देखू, झारखंड के लोक संगीत, झारखंड की सांस्कृतिक विरासत जी ईश्वरीय दनिया राज्य में हमरे के मिल है। तो ऐसा सब कर रचना मन के माध्यम से बताए कोशिश कर रहे हैं। और ये तीनों किताब प्रकाशित कहिया हो रही या छपलक कहिया? 2015 में। एक बाद देखा थी कोरी भई पजरा, नागपुरी गद तरिंगन, यानी तरिंगन। इसन बुक है। ये दियो किताब कैसन रहे तो ये नागपुरी पद संग्रह के ये इनकर प्रधान संपादक रहे, यह छपवाए रहे। और इकर बाद देखिए, रुगड़ा कुकड़ी, जेके रोड के सिलेबस में पढ़े पिया है, ये के प्रतिनिधि नागपुरी कहानी संग्रह के और इनका संपादक की खुदे रहे। टोंगरी और पजरा, आजादी कर सपना, ई रूपक संग्रह है के नागपुरी साहित्य, नागपुरी निबंध साहित्य कर में विषय में भी लिख रहे हैं। मुद्दा देखू, झारखंड के पारंपरिक कलाएं के बात करते तो यहाँ पर बहुत से नृत्य कला होला, अलंकार, श्रृंगार रस मन के देखू, ये सब बहुत है। झारखंड के लोक संगीत के बात करती, संस्कृति के बात करती साथी मन, यहाँ पैका नृत्य, नटुआ नृत्य, भरतिया नृत्य, छौ नृत्य सब भरमाला है। यहाँ गीत, संगीत, नाटक सब का भरमाला है। यही नहीं साथी मन, इनकर रचना मन में गीत देखू, गीत में नृत्य, भक्ति रस, श्रृंगार रस, करुणा, वीर रस, शांति रस सब कर बहुते ये मिलेला। इतने में नहीं साथी मन, हिया कर जे आदिवासी और सदान मन कर मुद वाद्य यंत्र के अगर चर्चा कर है झारखंड के लोक संगीत में, तो का कह रहे, मांदर कर। मांदर कहल जाए तो झारखंड कर सचमुच मांदर देश हके, यानी मांदर कहा के झारखंड कर देश, झारखंड देश में है। और ये आदिवासी और ये सदान मनकर कहल जाए तो विभिन्न रूपकार के रूप में देखो मांदर है के। और मांदर कर प्रेम के बताए के लिए खासकर नाचे के बेरा सबसे बड़े जब मांदर बाजे तो सब नाच उठे ना। और यह कारण है कि रसिक आदमी जब मांदर के लेकर चर्चा करे ना तो कहे ना, पर प्रेम प्रेमिका के रूप में के माने ना मांदर के, कहे ना, "मांदर किनलो दादा जनी किनल नियर लागेला।" यानी इनकर रचना में चीज के कहते कि "मांदर किनलो दादा जनी किनल नियर लागेला, मांदर फुटलो दादा जनी मोरल तरी लागेला।" अब इकर देखू वारे ई मांदर के प्रेम के बताथे। प्रेमिका से रति भर ई कम महत्व नहीं देथे इनके के मांदर के। कहे के माने है, जब रसिक आदमी जे देखू मांदर कीनत है तो कहला कि मोर जनी किनल नियन के मुँह के बुझाला और हाय रे मोर दुर्भाग्य, अगर मांदर फूट जाते तो बुझाला कि मोर जनी का होला, चल गेला। तो इकर सुंदरता कर, इकर मधुरता कर, मांदर कर वाद्य यंत्र कर चर्चा कर रहे, उनका प्रेम प्रेमिका के रूप में इनके चर्चा कर, उनकर से दूर हुए कर चर्चा नहीं करत है। यानी चाहत है कि इनकर पीछे हम का करो, लागल रहो, यानी रसिक आदमी कर विषय में बताए कोशिश कर रहे हैं। तो साथी मन, डॉक्टर गिरधारी राम राम गोंजू कर ई भागे खा के में कुछ रचना करिया हमरे वर देखा थी। इनकर और रचना मन कर हमरे भाग 2 में देखब। तो साथ में वीडियो और के कैसन लागी, जरूर हमके बताओ। कमेंट करू, शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करब। सब्सक्राइब करब तो ये चैनल बार बार और तक मुद मुद बात मन के पहुंचाए कर कोशिश करी और शेयर करब तो दूसरों मन के ये सब सबके जानकारी मिली। तो साथी मन के सब्सक्राइब जरूर करब और शेयर जरूर करब। झारखंडी जोहार।